बलरामपुर जिला के कुसमी विकास खंड में आज करीब 48 लाख रुपए के लागत से वाला विभिन्न कार्य के भूमि पूजन और लोकार्पण के कार्य संपन्न होइस। एमे सरगुजा के सांसद चिंतामणि महाराज ह मुख्य अतिथि के रूप में मौजूद रहिन। उहें सामरी के विधायक बुद्धेश्वरी पैकरा घलो मौजूद रहिन हे। कुसमी में मेडिकल राष्ट्रीय स्वास्थ्य मिशन के तहत बनने वाला 25 लाख रुपए से करीब 100 बिस्तर के सामुदायिक स्वास्थ्य केंद्र के निर्माण होना है। प्रधानमंत्री आयुष्मान भारत स्वास्थ्य अधोसंरचना मिशन के अंतर्गत यहाँ एक स्वास्थ्य इकाई के भी भूमि पूजन करे गे हे। कुसमी क्षेत्र में लगातार बिजली के समस्या ला देखत यहाँ 33 किलोवाट के लाइन के एक विद्युत सब स्टेशन के भी भूमि पूजन करे गिस। उहें सरगुजा के सांसद डहार ले यहाँ इंडोर बैडमिंटन कोर्ट के भी लोकार्पण करे गिस, जेकर निर्माण में लगभग 20 लाख रुपए खर्च हो हे। सांसद के कहना रहिस हे कि प्रधानमंत्री जनमन योजना के अंतर्गत हितग्राही मन ला जो भी लाभ मिलना है, वो भी पर्याप्त समय में दिलाए के व्यवस्था करे जात हे। उहें जौन जौन हितग्राही मन ला पीएम आवास योजना में अभी तक घर के सुविधा नहीं मिले हे, उनखरो नाम जल्दी ही योजना के अगला चरण में दे जाही। एखर अलावा जौन मन के घर बन चुके हे, ओमन ला अब घर के चाबी वितरण करे के कार्यक्रम भी जल्दी से संपन्न कराए जाही। आज के कार्यक्रम में भी पिछला चरण के तहत जतका हितग्राही मन के पीएम आवास के घर बन चुके हे, ओमन ला उनकर मकान के चाबी सौंपे गिस। ये कार्यक्रम में जिला प्रशासन के अधिकारी और भाजपा जिला इकाई के सदस्य, कार्यकर्ता, पदाधिकारी मन भी शामिल होइस। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।